राम राम सा। आज मैं आपने शीतला माता री कथा सुणाऊं, तो आप ध्यान लगाई ने सुणजो। एक गांव छोटो के तो जिण मांयने दो हाऊ बो रेवती, एक ही बेटो विने, दो हाऊ बो रेवती। हाऊ बो रेवती जको शीतला माता रा दिन आया। शीतला माता रा दिन आया तो वाणो घर काई करियो के नादान हो, जण काई करियो के वा एक वळीता री भारी लाई, अन उण भारी ने बेच, अन पछे पया लाई, अन वा ठंडा रो सामान लावती, रोज 7 दिन रेगा। वा यूं कर परो कियो के भाई के जाके बेगी के बू ने कियो के जाके तू झटके या पड़े, वळीता री भारी लियाव, अन इने बेच ने अपर मैं सामान लाऊं के, बेगी आईजे के, के हाँ के बेगी आऊं। वा गी, धके जावे के हुकोड़ो खेड़ो, हुकोड़ो खेड़ो जको पड़ियो जको, वा तो काई करियो के, कियो के मैं अबार इने हुकोड़ो खेड़ो है, जको मैं इने भोंग ने ले जाऊं। वा तो मैं तो थाकी, मैं तो उठूं गामूं आई जिते मैं थाकी, तो मैं काई करूं के थोड़ी देर मूं तुम्हारे अठे थे गेरी थोड़ी छिया है, जठे मैं थोड़ा आश्रम करूं। वा करने वा यूं आश्रम हुती, तो हुती तो उन्हें काई करियो के गहरी नींद आई। गहरी नींद आई, जिते काई करियो के शीतला माता रा कमाल, जको उण खेड़ा ने जको हुको खेड़ो है तो हाय, जको गहरो खेड़ो रेगो। अबे वा कासी घंटो, 1.5 घंटो उठी, उठी तो हमें वा गोचा लेवे तो कठूं लेवे, क्यों वो तो हाय हो, हुकोड़ो खेड़ो हो, अने वो तो गहरो रेगो, गहरो रेगो जणा हमें वा के लेवे काई। वा यूं कर परी न वा खेड़ा नीचे वे टूटी टूटी वे हंगरियान हंगरियान पड़ी रेवे। जिको वा तो काई करियो के एक छाबड़ी भर दी, टोकरी भर दी, टोकरी भर अने वा तो लेन गी परी। लेन गी तो वा टोकरी वा तो ऊपर ऊंचली, ऊंची, अने वा तो हैंग शीतला माता रा कमाल है, जको घर गी जिते वे तो हीरा पन्ना वेगा, घर गी जितरे। वा यूं कर परी ठेठ घर गी के वा उतरी, उतरी के उण छाबड़ी रे मायने हीरा पन्ना रेगा। के उण हाऊ ने डर लागो, के बेटा के थू वळीतो तो नी लाई, अने छाबड़ी में काई लाई? के मैं तो की नी लाई, मैं कियो ये खेड़ो है तो, जो खेड़ो है तो जो मैं तो थोड़ो पाड़े झिपर गयो है तो जो छिया है थी। मैं कियो थोड़ी देर आराम करूं, मने नींद आवे, आराम करनो खेड़ो छोंग ने बाढ़ ने मैं ले जाऊं, अने भारी बेच दूं। मैं हुती मैं नींद लीधी, जिते खेड़ो गेरो रेगो के। ओ कितकी कमाल रियो। वा यूं कर परो ने मैं तो पाछी उठी, जणा मैं काई लाऊं, खाली आऊं, तो थे एला करो। जणा उण खेड़ा नीचे वे हंगरियान बीजी ने वे खीरी, जको मैं तो काई करे टोकरी भर दी। टोकरी भरी के मैं माथे ऊपर ऊंचली, माथे ऊपर ऊंची मैं गेला में क्यों उतारूं? मैं के मारे घरे जाने उतारूं। घरे आईने उतारी, तो उण टोकरी रे मायने मने वे तो नी निजर आवे, मने हीरा पन्ना निजर आवे। के जणा हमें काई करो के मने लोग काई कही के, हमें थने तो आ शीतला माता बेल आई और टूटी, अने मने लोग काई कही के वा के आड़ बाड़ी फाड़ बाड़ी कठूं काई करे के की नी करे, मैं तो आईज बात है, आईज बात है के हाँ, वा यूं कर परो, एना बे हवे हीरा पन्ना ले, मायने घरे में ले जाने माय मेल्या तो आने आला पाला मन नी पाया, आला पाला मन नी पाया, दौड़न आया के कठूं लाई, कई आड़ बाड़ी, फाड़ बाड़ी, कठूं लाई। अने तू तो एक भारी बेच वळीतो, अने थारो टबारो चलावे, तू एक कठूं ले आई? के मैं तो कठूं नी लाई, मने तो भगवान शीतला माता टूटा, अने मने शीतला माता बेल आया। वा यूं कर परो ने वा तो फूटरो लाई पूजा रो सामान, पूजा रो हऊ लाई सामान ने पूजा भणाई भणोई। अने वा तो 7 दिन ही शीतला माता री पूजा करनी। अने 7 दिन ही वा ठंडो भोजन जीमणो और शीतला माता री हमेश पूजा करनी। 7 दिन वा कथा करनी उठे ही, पूजा करे जठे 7 दिन कथा करनी बहुत ही जरूरी है। शीतला माता रो नेम धर्म निभावे जिकने कदी नेठो नी आवे। शीतला माता री आ मैं आपने कथा सुनाई, तो आप मारो वीडियो लाइक करजो।